ए जी पैसा दी ना, मार्केट जाता नहीं। अच्छा मार्केट जाता रू। ला मार्केट जाता रू, हमरो ला कुछ खरीद के लेबू का? हाँ रउए ला का है, 100 रुपए में पूरा मोहल्ला खाती कीन के ले आए। पहले का जमाना। तू एक नंबर के काम चोर बारू। बाप रे बाप, हमरा से कितना बड़का पाप हो गया। मम्मी जी हमरा के काम चोर बोल देनी। कल से हम इतना काम करें कि मम्मी जी के एको गो शिकायत के मौका ना दे हम। अब का जमाना। तू एक नंबर के काम चोर बारू। अच्छा अभी बताओ तनी। बाप रे बाप, मारी का हमरा के? पागल हो गइल बिया का? ई का करता रू? अभी जाता नहीं थाना में केस करे कि रउआ हमरा के मरनी है। ए कनिया, ऐसे मत करो, ऐसे मत करो कनिया। हम रउआ से आधा घंटा बोले नी तो रउआ एक बात में जवाब देवे नी, हैं ना हैं ना, मतलब हमार कोनो वैल्यूए नहीं खे। अच्छा रुका तारा के समझाओ तनी। भाई देखो, 2 गो बोतल बा, एगो आधा भरल बा, एगो पूरा भरल, ठीक बा? अब भाई आधा भरल के हम हिलाओ तनी, एमे से आवाज आवता, आओ तनु। भाई देखो, हई जन पूरा भरल बा, आवाज आवता एमे से आवाज नहीं आवत। काहे नहीं आवत? काहे कि भरल बा। वैसा ही तहार दिमाग एकरा नियर आधा खाली बा, यही से भचर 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 करत रहे। हमार दिमाग एकरा नियर भरल बा, ऐसे हम शांत रहे। अच्छा आवाज आवता ना? काहे नहीं किया आवत? काहे कि खाली बा। यही ना रोगो दिमाग खाली बा, यही से चुप रहनी। ए जी हमार बहन रउआ से वीडियो कॉल पर बात करी। हैं? रुको रुको 2 मिनट। तनी कम सेंट मारी, फोनवा में घुस के उन्हें महक ना जाई। हम अपना बेटी हिया जानी नू तो बड़ा अच्छा लगेला, मन खुश हो जाला ओकर सब देख के। तो मम्मी जी हमर माई बाबूजी आवेला लो तो वो लोग के देख के रउअर मुंह गुब्बारा नियर काहे फूल जाला? रउआ से बियाह करके नु हमर जिंदगी खराब हो गए। रउआ से पहले जेकरा से हमर बियाह तय भय रहे ओकरा से हमरा 36 के 36 गुण मिलत रहे। रउआ से तो हमरा 18 ही गो गुण मिलल, एही से तो हमर रउआ साथे जोड़ी ना जमल। भगवान के नु धन्यवाद करो कि हमरा से बियाह हो गइल, और ओकरा से बियाह भरत नु तो तहर तलाक हो जाइत। अच्छा तलाक काहे? गधा रहित आ 1 नंबर के लड़ाकू रहित तो तलाक होइए जाइत। रउआ कैसे पता कि उ गधा और लड़ाकुए रहे? तू ही नु कहलू हो कि 36 के 36 गुण मिलत रहे। हमर सास नु 1 नंबर के काकासिन बड़ी, चैन से ना रहे देवेली, दिन भर काका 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 करत रहेली। इहे बात नु हमर सहेली कहत रहलक ह, तो हम समझैनी ह कि ऐसे ना कहे कि सास नु भगवान के रूप होली, माई के रूप होली, उनकर इज्जत करे के। दीदी ते जीजा जी से लड़ के भाग का आइली सो? अरे हम उनका के कहनी नु कि हमरा के सोना के कंगन किन दी ना तो हम खाना ना खाएम, तो कहता रन का कि ना खइबू तो ठीके नु बा, देह हल्का हो जाई।